Hello, आप सभी को मेरा नमस्कार। आज मैं आप लोग छोटा सी वीडियो बनाना चाहता हूँ। वो वीडियो जो असम में अरम्बाई टेंगो लोग ये, वो वहाँ पर कसम वगैरह खा के क्या क्या बोल रहा है वो लोग, उसका वीडियो पहले देखते हैं और उसके बाद जो उन लोगों ने यहाँ पर क्या बोला और क्या कहा, वो सब आप लोगों को मैं बारे बारे में बताऊंगा। हाँ, तो अभी हम लोगों को वीडियो वो देखते हैं और उसके बाद मैं बोलता हूँ। 2025 Februaryꯒꯤ ꯆꯩꯊꯥ 16 ꯅꯣꯡꯃꯥꯏꯖꯤꯡ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯌꯥꯏꯐꯔꯕ ꯄꯨꯡꯐꯝ ꯑꯁꯤꯗ Young Manipuri Council Assamꯒꯤ ꯍꯥꯏꯂꯥꯀꯥꯟꯗꯤ branchꯀꯤ ꯁꯪꯂꯦꯟ ꯃꯃꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯇꯥꯏꯕꯪ ꯁꯦꯝꯕ ꯃꯄꯨꯕꯨ ꯊꯃꯣꯏꯅꯨꯡꯗ ꯆꯦꯠꯅ ꯊꯧꯅꯤꯖꯔꯒ ꯉꯁꯤꯒꯤ ꯇꯤꯕꯤꯔꯤꯕ ꯌꯥꯝꯀꯥꯒꯤ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡꯅ ꯋꯥꯁꯛꯆꯔꯤ꯫ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯧꯔꯁꯤꯀꯣ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯌꯥꯝꯀꯥꯒꯤ ꯆꯠꯅ ꯄꯊꯥꯞꯄꯨ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯖꯒꯅꯤ ꯑꯃꯗꯤ ꯆꯠꯅ ꯄꯊꯥꯞ ꯑꯁꯤ ꯉꯥꯛꯅ ꯆꯥꯎꯈꯠ ꯊꯧꯔꯝ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯆꯒꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯈꯨꯟꯅꯥꯏ ꯑꯁꯤꯒꯤ ꯑꯃꯗꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒꯤ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯕ ꯃꯥꯡꯒꯗꯕ ꯊꯕꯛ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃꯠꯇ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯣꯏ ꯑꯃꯗꯤ ꯁꯧꯒꯠꯂꯣꯏ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯃꯌꯥꯏ ꯀꯥꯕ ꯆꯤꯟꯖꯥꯛ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯣꯏ ꯑꯃꯗꯤ ꯍꯛꯆꯥꯡ ꯐꯅ ꯂꯩꯅꯕ ꯑꯉꯝꯕ ꯊꯥꯛꯇ ꯍꯣꯠꯅꯒꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒꯤ ꯆꯠꯅ ꯄꯊꯥꯞꯇ ꯄꯤꯔꯤꯕ ꯏꯁꯥꯒꯤ ꯍꯛ ꯐꯪꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕꯗ ꯑꯋꯥ ꯑꯅꯥ ꯊꯤꯗꯅ ꯅꯤꯡꯍꯟꯅꯕ ꯂꯩꯇꯅ ꯍꯣꯠꯅꯒꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯑꯁꯣꯟꯕ ꯑꯃꯗꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯆꯠꯊꯔꯛꯄ ꯃꯤꯑꯣꯠ ꯃꯤꯅꯩꯒꯤ ꯃꯥꯌꯣꯛꯇ ꯂꯦꯞꯀꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯏꯊꯛ ꯊꯣꯡꯕ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟ, ꯑꯣꯖꯥꯁꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯅꯨꯄꯤ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯕꯨ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯕ ꯎꯠꯅ ꯆꯠꯆꯒꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯏꯈꯥ ꯊꯥꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯅ ꯂꯣꯏꯅꯒꯅꯤ ꯑꯃꯗꯤ ꯑꯆꯨꯝꯕ ꯂꯝꯕꯤꯗ ꯂꯝꯖꯤꯡꯒꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯏꯁꯥꯒꯤ ꯂꯣꯟ, ꯂꯥꯏꯅꯤꯡ, ꯏꯅꯥꯠ, ꯆꯠꯅꯕꯤ ꯑꯃꯗꯤ ꯊꯧꯒꯜꯂꯣꯟ ꯉꯥꯛꯅ ꯆꯠꯀꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯏꯁꯥꯒꯤ ꯐꯨꯔꯨꯞꯀꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯈꯣꯡꯂꯣꯏ ꯈꯪꯖꯗꯨꯅ ꯏꯒꯤ ꯄꯜ ꯉꯥꯛꯀꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯈꯨꯟꯅꯥꯏ ꯑꯁꯤꯒꯤ ꯑꯋꯥꯕ ꯇꯥꯔꯛꯄ ꯑꯃꯗꯤ ꯃꯍꯧꯁꯥꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯊꯣꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯅꯤꯡꯍꯟꯅꯕ ꯂꯩꯇꯅ ꯂꯦꯞꯀꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛ ꯏꯐꯨꯔꯨꯞ ꯑꯁꯤꯕꯨ ꯃꯥꯡꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯛꯄ ꯑꯃꯗꯤ ꯐꯣꯡꯅ ꯁꯤꯡꯅꯔꯛꯄ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯄꯨ ꯌꯦꯛꯅꯕ ꯑꯣꯏꯅ ꯂꯧꯒꯅꯤ꯫ ꯌꯥꯝꯀꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯃꯩꯇꯩ ꯏꯃꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ꯫ ꯌꯥꯝꯀꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯃꯩꯇꯩ ꯏꯃꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ꯫ ꯌꯥꯝꯀꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯃꯩꯇꯩ ꯏꯃꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ꯫ ꯌꯥꯔꯦ꯫ ꯌꯥꯏꯐꯔꯦ꯫ आप लोगों ने सब वीडियो को देख लिया होगा ना। जो यहाँ पर ये लोग कसम खा रहा है, ये किस लिए खा रहा है वो लोग ना? और मैं ये बताना चाहता हूँ, जो असम पर भी अगर ये अरम्बाई लोग वहाँ पर रहेगा तो एक ना एक दिन तो वहाँ पर भी लड़ाई भी हो सकता है और दंगा फसाद भी हो सकता है। इसलिए असम गवर्नमेंट को ये बोलना चाहता हूँ, जल्दी से जल्दी जो ये मेइतेई लोग, अरम्बाई लोग, उन लोग यहाँ पर जो क्या बोल रहा है, वो लोग कसम खा रहा है ना, एक साथ मिलने को और एक साथ वो लोग क्या करना चाहता है वो तो मुझे भी पता नहीं है, मगर वो लोग कुछ ना कुछ तो करने के लिए कसम खा रहा है। इन लोगों की वजह से मणिपुर में अभी तक शांति नहीं है। हाँ, ये अरम्बाई लोग ने हम लोगों को, कुकी लोग को कितना बार मारा और हम लोगों का गला भी काटा था और वो लोग ने हमारे भाई को एक, दविद ना, दविद को एक गला काट कर वो लोग ने फेंसिंग में उसका सिर लगा कर छोड़ दिया था ना। तो ये पूरा ये मणिपुर में क्राइसिस ये चल रहा है, पूरा का पूरा ये अरम्बाई और अरम्बाई लोग पूरा ये कंट्रोल कर रहा है। और पुलिस वगैरह भी ये पूरा अरम्बाई लोग कंट्रोल कर रहा है। मैं ये क्यों आप लोगों को क्यों बता रहा हूँ, क्योंकि अरम्बाई लोग जहाँ भी रहता है वहाँ पर क्राइसिस, दंगा फसाद तो चलेगा। क्योंकि वहाँ ये लोग अच्छा नहीं सोचता है, ज़्यादातर बुरा ही सोचता है। और वो उन लोगों का, क्या बोलूँ, वो लोग आदमी को मारने में माहिर है। वो लोग पूरा ट्रेनिंग लेकर पूरा वो लोग कैसा आदमी को मार के, कैसा दंगा फसाद ये कैसा करके ठीक होगा बोल के वो लोग पूरा ट्रेनिंग लेता है। मैं ये बताना चाहता हूँ असम गवर्नमेंट को, अगर वो लोग वहाँ पर ज़्यादा दिन तक रहा तो असम पर भी, जो अभी मणिपुर में ये चल रहा है ना, वो असम पर भी चल सकता है, मैं ये कहना चाहता हूँ। तो उन लोगों को, इन लोगों के लिए अगर ये लोग घुल-मिल गया तो ना, पूरा असम ही बर्बाद हो जाएगा। इसलिए बोल रहा हूँ, जो यहाँ पर वीडियो में वो कसम खा रहा है, इन लोग को जल्दी से जल्दी वहाँ से निकाल दो, वरना उन लोगों को पकड़िए। मगर बाद में आप लोगों को पछतावा आएगा, क्योंकि बाद में उन लोग वहाँ पर, क्या बोलूँ, जो कुकी रहता है, उन लोग वहाँ पर भी दंगा फसाद कर सकता है। अगर वहाँ पर दंगा फसाद हो गया तो असम पर पूरा, जो मणिपुर में ऐसा चल रहा है ना, ये वहाँ पर भी चल सकता है। इसलिए अलर्ट होने का बोल रहा हूँ। ज़्यादातर ज़्यादा ये वीडियो को जो देख रहा है उन लोगों के लिए ये मेरा मैसेज है। क्यों ये अरामबाई वगैरह, अरामबाई तेंगोल वगैरह, इन लोगों को असम से जल्दी से जल्दी निकाल दो, वरना बाद में आप लोग पछताओगे। ये मैं आज के लिए इतना तक ही कहना चाहता हूँ। Eipao nga sei kit nge. Laiya Arambai Tenggol ho hi Assam a hi ati uvin na, amaho hi ipi ham kasam ho ahilou le ipi ipi jat jat han ni a, hichea chu kolpao a khan sei hin kolpao a ga sei lona pen chu ga hetthem thei ding uva, cholo hi aum umna uva hi thil phalou soh hi ahilou le amaho um umna hi kithatu, kimattu aum jingin, kinepna aum jinge tia hi kolpao a kasei ahi na. Ajeh chu amahon hetthem thei na, Assam langa ho nachih thei diu nga kadei chu tua, amaho hin kasam ho hi aneo ahile, iti dan a amaho Assam a hitabang a hi um thei u ham, Assam a hi iti dan a Arambai Tenggol um thei ham na. Chong hi kina kina Assam government in asuhbei lou le jo teng le, boina hi la Manipur bou hung lou ding. Chilang nasan geiya chu eimi ho chen chen na. Chu jo teng le, agu gal a hung chet ding jeh a chu kolpao a khan sei in na. Ahi jong le, kaga sei thei, kaga ngaidan ho kaga sei thei chu chan chu hin tin. Nabul a pat a top chan a ka video nave ho jouse chunga kipa thu hung sei in. Tunung tuban jong le, ka video hi nei support jing un lang, nei kithopi jing un lang, nangho jal a hing kahi, nangho jal a hi ka YouTube channel hi che ham ham hin na, nangho nei support jal uva hi che ham ham hin hi chun, nachung chet uva kipana sangtah kahin phongdoh in, chuban le ken jong kabol thei sun, gal kap thei tahi jong leng, kagam le kanam a dingin pao, Meitei pao hi ga kisei le nahon ahilou lou, ipi ham ikhat nasei jiuvin ati jin na. Thupha hen lang thuse se jong le Meitei pao hi ale dinga kakigot ahi in, hijeh chun thupha se jong le kaledoh ding, thuse se jong le kaledoh ding, eimite adem jong le kaledoh ding, amaho adem jong le kaledoh ding. Chi dinga chu ken, kei khat hi na. Gal laiya hi gal thu sei ding ahi na. Chu midang na in content khel tauvin iti jiuvin hi jong le. Gal laiya hi gal thu sei ding hin. Gal kichai thei na henge. Sei nom mong lang kasei thei lou ding. Gal do teng le vang chu ipi ham bol thei thei vang chu kan bol kit den tin hi jong le. Tuni chan a ina support jing ho chunga kipa thu avel a kan sei hi. Ahi jong le tuni a dinga video kaga sem thei chu chan chu hin tin. Sei hel, sei val, na um a le kingaidam tiu. Ahi jong le tuni a dingin hichan hin chai tange.